मूरखां ने देवे, दलबा बैठे सारां ने। हीरा की पारख जंवरी जाणे, कांई बेरो मूरख गिंवारां ने। हीरा की पारख जंवरी वे बो करे। एक आदमी गुरुजी कने गियो, बोले, गुरुजी, कहवे के देही को मोल हुवे। बोले, हाँ, हुवे ने। तो हमारी देही को मोल बताओ। अब ई बात को जवाब लाग्या करे कि भाई तू कांई रुपया कितना को है और थारो मोल कांई है। तो मोल को देखो इयां हुवे, अब गुरु की सैन हुवे और सैन में समझावे बो ही मोटो गुरु है। गुरुजी कांई कर्यो, एक हीरो दियो बी आदमी ने, बोल्यो, जा बाजार में पहली तू इको मोल करार ल्या, कोई भी कत्तो ही मोल लगावे, देणू कोनी है, देणू कोई भी हालत में कोनी है, तू तो इको मोल करार ल्या, थाली बात को जवाब पछे देसूं मैं तने। अब वो साहब निकल्यो, एक किराणा की दुकान में गियो, जार बी किराणा की दुकान वाला ने बोल्यो, जी म्हारे कने ओ आइटम है, इको थे कांई मोल द्यो? वो देख रे, भाई चीज तो चमकबाली है, माड़ी आल्यां में पड़ी फूटरी लागसी। तो बोल्यो, तने एक गुड़ को कट्टो दे दूं, 20 किला को। तो बोल्यो, यूं आगे? बोल्यो, 5 किलो चीनी दे दूं। बोल्यो, यूं आगे? बोल्यो, यूं आगे कोनी पार पड़े, थारो पाछो ले जा चाहे। कर दियो मोल। देणू हो कोनी, गुरुजी को नटेड़ो, देणू कोनी, सिर्फ मोल कराणो है। अब आगे गियो एक सब्जी की दुकान वाला कने, बोल्यो, जी म्हारे कने ओ आइटम है, इको कांई द्यो? वो बोल्यो, 5 किलो सेब दे द्यूं और 5 किलो संतरा दे द्यूं। बोल्यो, यूं आगे? बोल्यो, यूं आगे कोनी पार पड़े। ओ पकड़ो थाको पाछो। इयां करतो करतो एक सोना की दुकान में गियो, बठे जार बोल्यो, जी ओ म्हारे कने आइटम है। तो बोल्यो, आइटम बड़ो जोर को है भैया, कांई द्यो? बोल्यो, तने 2 लाख रुपया दे दूं इका। और कोई बेसी? बोल्यो, ज्यादा हूं ज्यादा तने 2.5 लाख रुपया दे दूं। बोल्यो, यूं बेसी ना? बोल्यो, टका ही कोनी पार पड़े, ल्याओ जणा पाछो दे दूं। इयां करतो करतो बाजार के मायने कोई पांच चार जणा ऊबा, बाने बोल्यो, जी थामूं कोई ओ म्हारे कने चीज है। बामें एक जंवरी हो, वो जंवरी देख र बोल्यो, देख, कांई लेबो चावे तू? बोल्यो, थे ही बताओ। बोल्यो, इको बताबालो मोल ही कोनी। वो तो बेशकीमती है, अमूल्य है, इको कोई मोल ही कोनी। सारी धरती एक मांडे और ओ एक मांडे है, अत्तो महंगो, इको मोल करबालो कोई जंवरी जलम्यो कोनी। अब थारी धाप कठे ताणी, तू बता, म्हारो सामर्थ्य है तो मैं तने दे सकूं, भाई यूं बेसी मोल लगा कोनी सकूं। वो मन में विचार कर्यो, तेरा भला हो जाए, अमूल्य है, सारी धरती एक मांडे और ओ एकलो एक मांडे है, जणा इको तो मोल तो बड़ो ही जोर को है। और ओ कहे कि तू मांग, तेरा मूंगा हूं, कहने मुंडो मांग्यो मोल। अगर म्हारो सामर्थ्य है तो मैं तने देर ओ ले सकूं। बोल्यो, ठीक। गुरुजी कने पाछो आयो। बोल्यो, गुरुजी, किराणा की दुकान वालो तो एक कट्टो गुड़ को द्यो और 5 किलो चीनी द्यो हो। बोल्यो, ठीक। सब्जी की दुकान वालो बोल्यो, 5 किलो सेव और 5 किलो संतरा द्यो, यूं बेसी कोनी हो बी कने क्यों ही। सोना की दुकान के मांय गियो, वो 2 लाख रुपया देतो देतो 2.5 दे लागो, ब्यूं बेसी ब्यूं ही पार कोनी पड़ी। पण पांच जणा बैठ्या और बांके बीच में एक जंवरी हो। वो आदमी बोल्यो, इको मोल है ही कोनी, ओ तो अमूल्य है। सारी धरती एक मांडे, ओ एक मांडे है, तू मांग, तेरो मुंडो मांग्यो मोल मैं तने देबा ने तैयार हूं, वो भी म्हारो सामर्थ्य है जतो। जणा गुरुजी बोल्या, ओ ही थारो मोल है, ओ ही थारो मोल है। आपकी औकात के अनुसार ही थारो मोल और मूल्य समझ लिया दुनिया। जखां के लिए तू बेशकीमती है, बां के लिए तो तू अमूल्य ही है। अरे जखां के एक कट्टो गुड़ को और 5 किलो चीनी वाला के लायक बस्यो रहसी तू, और कोई के 5 किलो संतरा और 5 किलो सेव जत्तो रहसी तू, तो थारो मोल, आदमी को मोल वो है कि जखी जगह बीकी जिथे जरूरत है, अर बीने समझ वाला है, बां के लिए तो वो अमूल्य है, अर नहीं आदमी टका ही को कोनी। विपक्ष वाला काढे ना गाळियां घणा नी, विपक्ष वाला तो काढे ही है, पक्ष विपक्ष चालता है, सरकार में ही चले, तो आदमी को मोल। बो है। तो हीरा की पारख तो जंवरी हुवे बो ही जाणे। बांको साव फेमस भजन हो। मत दे लगाम पड़ीका रे, मना म्हारा मनवा रे। मत दे लगाम पड़ीका। रे ज्ञान गंडासी बणा ले गुरु गम की, बोझा काट मणीका भाई रे। ज्ञान गंडासी बणा ले गुरु गम की, बोझा काट गणिका रे, बोझा काट गणिका। सत की जेळी जुगती का मंडासा। सत की जेळी जुगती का मंडासा। सत की जेळी जुगती का मंडासा, कर अणसोट बणीका रे, मना म्हारा मनवा रे। मत दे लगाम पड़ीका। मना म्हारा मनवा रे, मत दे लगाम पड़ीका। अरे मना म्हारा मनवा, मत दीजे लगान पड़ीका। लगान जको हासिल हुवे ने, अगर पड़ी पड़ी खेती को हासिल देते तो बींऊं ठाडो महामूर्ख कोनी उसके। अरे तने आ देही मिली है, अरे तू इयां ही सारी उम्र गमा दी, तो यूं ठाडो मूर्ख भी कोनी है। तने मिनखा देही मिली है तो बावळा पड़ी पड़ी को लगान कोनी चुकाणो है। तू कां की खातर आयो है? तो देखो रणजीत जी बाबा जी खेती को उदाहरण दियो ई देही पर। और कहबा लाग्या कि ज्ञान गंडासी बणा ले गुरु गम की, अरे बोझा काट ले बणीका, सत की तो है जेळी र जुगती का है मंडासा, अर तू करजे अळसोट बणीका। हाँ, तू भक्ति करे जियां खेती करे ने। हाँ। तो खेती करे जणा देखो बीं में गंडासी चाहिजे, जेळी चाहिजे, मंडासो भी मारणो पड़े। तो अठे कांई है, ई देही के मायने तू भक्ति करे लो, तो ईं में गंडासी ज्ञान की बणाजे। ए काम, क्रोध, मद, लोभ जता ए बोझा ऊभा है ने, आने काट दीजे गुरुजी आळा ज्ञान की गंडासी। ज्ञान की गंडासी बणा ले गुरु गम की र बोझा काट लीजे बणीका। अर सत की है जेळी, सत पर रीजे, जणा ही भक्ति पेस लंगेली। अगर सत्य हूं हटगो, जणा तो बायो बिन बायो बराबर है। सत की है जेळी, अर जुगती का है मंडासा। जको मंडासो मार तू जूपे है ने, तो जुगत ऊं जूपजे। कहने भक्ति में घणा बखेड़ा रे बीरा, है खांडा की धार, ईंमें बखेड़ा बोळा पड़े। सत की जेळी जुगती का मंडासा, कर लीजे अळसोट बणीका। आज की थारी देही है ने, ईंको पहली तो तू अळसोट करजे। काम, क्रोध, मद, लोभ जता भी है, विकार है, आने हटा, एकदम सळी कर ले जोरदार। या हाळी को मन चाले के भाई, अब देख उमरा काढांला, हळायां भरांला। अरे इकोलड़िया हळ के मायने चोखो हाळी बणे, जो उमरा उमरो जोड़े, इयां लागे फूटरो खेत। हे कर अळसोट जो दीजे हळियो, हे कर अळसोट जो दीजे तू हळियो, अरे लीजे नांव धणीका भाई रे, लीजे नांव धणीका। कण कण बीज अखे सुत बोजे। कण कण बीज अखे सुत बोजे। ए है मोल देही का रे, मना म्हारा मनवा रे। या मत दे लगाम पड़ीका। ना म्हारा मन। हळियो, अड़सोट होगो, अब हळजो। कर अड़सोट जोधीजे हळियो, तू लीजे नांव धणी को। अब कण कण बीज अखै सुत बोले, ओ है मोल देही को बावळा। अब बीज गेर अर धणी को नाम लेर बीज गेरजे। बीज कुण सो? ओ राम वाळो नाम। हे हो, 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 हो। अब उग आया बीज अगम घाल्या डाळा। हे उग आया बीज अगम घाल्या डाळा। अरे उग आया बीज अगम घाल्या डाळा। होया है मोल पुनसी का भाई रे, होया मोल पुनसी का रे। अब केवे रणजीत चेत कर बंदा। केवे रणजीत चेत कर बंदा। बण जा पेड़ मेहंदी का रे मना म्हारा मनवा रे। मत दीने गाम पड़ीका। ओ मना म्हारा मनवा रे। ओ दीजे लगाम पड़ीका, दीजे लगाम पड़ीका, मत दीजे लगाम पड़ीका। उग आया है बीज, अगम घाल्या है डाळा। बीज उगेलो और अगम, कहे ने अगम निगम, अगम की सुध बंदेली। उग आया है बीज, अगम घाल्या है डाळा, हो गया है मोल पुनसी का। एक भी थारी चीज अळी कोन जाएली। पुनसी हूं तो छोटो खेती में कांई हुए है, बीको भी मोल हुएलो। केवे रणजीत चेत कर लीजे बंदा, अर तो बण जाजे पेड़ मेहंदी का। मेहंदी का। जियां मेहंदी कियां राचेड़ी रहे, बियां ई संसार के मांय तू राचेड़ो रेलो, जब तक धरती आसमान है, जठे ताणी तू राचेड़ो ही रेसी, अगर ई तरीका हूं खेती करसी। मना म्हारा मनवा रे, तू मत दीजे लगान पड़ीका ई। बोल भगत और भगवान की जय हो। बोल गंगा मैया की जय हो।